जोहार, राम राम, आपके संगवारी मैं चेतन तिवारी। छत्तीसगढ़ म चुनावी शोर शुरू हो चुके हे अउ बीजेपी कांग्रेस के संग म छत्तीसगढ़िया क्रांति सेना घलो ए दरी मैदान म उतरही। अउ एक अइसन शख्स हमर मन के संग म मौजूद हे ना, जेकर बारे म आप गूगल म सर्च मारिहव, कोन हे अमित बघेल, त ओकर बारे म कहाँ तक पढ़ाई लिखाई होए हे, ओकर सामाजिक योगदान का हे, ये सब के बारे म नहीं बताए। ओकर बारे म बताया जाए कि वो कहाँ कब गिरफ्तार होइस हे, काकर बारे म कब बयान दे रहिस हे। अइसनहा अमित बघेल हमर मन के संग म हे। भैया, आपके बहुत बहुत जोहार हे, बहुत बहुत स्वागत हे। जोहार छत्तीसगढ़, आपके चैनल के देखइया सबो छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला जोहार पैलगी। भैया, सबले पहिली सीधा मुद्दा म आके बात करथन कि छत्तीसगढ़िया क्रांति सेना कतेक सीट म चुनाव लड़ही अउ का मुद्दा होही, कइसनहा रणनीति बना के आगू चढ़िहव? सबसे पहिली चेतन भाई, आपके चैनल के देखइया मोर दर्शक छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला ये बताना चाहत हौं, घेरी पइत हर मंच से बात ल कहिथन। छत्तीसगढ़िया क्रांति सेना गैर राजनीतिक संगठन हे, गैर राजनीतिक संगठन रही। लेकिन छत्तीसगढ़िया क्रांति सेना ह राजनीतिक दल पैदा करके पूरा छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ियावादी राजनीति, छत्तीसगढ़िया मन ला गिन गिन के, छत्तीसगढ़िया मन ला 90 ठा सीट में टिकट दे करके चुनाव मैदान में उतरही पूरा ताकत के साथ। अच्छा, एकर के हमन बात करें तो अब जबर हरेली के कार्यक्रम हो रहिस हे, उहाँ ऐलान करे के 90 के 90 विधानसभा में चुनाव लड़बोन। कइसनहा प्रत्याशी खोजत हव? वो प्रत्याशी जोन छत्तीसगढ़ियावाद के तो बात करथे, लेकिन परदेसिया आय, तो का अइसनहा मन ला टिकट दे हव, काला टिकट दे हव? छत्तीसगढ़िया क्रांति सेना के शुरूच ले ये मानना हे, निमगा छत्तीसगढ़िया चाही। निमगा छत्तीसगढ़िया के का हे परिभाषा आपके नजर में? जइसे कि देसी घीव ला शुद्ध घीव कहे के जरूरत नहीं पड़े। हाँ। देसी घी मतलब देसी घी। ठीक है। वइसने देसी छत्तीसगढ़िया चाहिए, जेन छत्तीसगढ़ महतारी के कोरा में रचे बसे हे, छत्तीसगढ़िया मन के हक अधिकार बर लड़त हे, ओकर बोली भाषा संस्कृति बर मरत मिटत हे। अइसना छत्तीसगढ़िया नौजवान संगवारी भाई बहिनी मन ला छत्तीसगढ़िया क्रांति सेना चुन चुन के टिकट दिही। एमा छत्तीसगढ़िया क्रांति सेना ये नहीं देखय कि एकर नाम कतेक जान हे, एकर तीर कतका कन पैसा हे, ओकर अंतस में छत्तीसगढ़ महतारी बर मया होवय, छत्तीसगढ़िया मन बर, छत्तीसगढ़ियावाद बर मरे मिटे के ताकत होवय। अइसन छत्तीसगढ़िया नोनी बाबू मन ला छत्तीसगढ़िया क्रांति सेना के द्वारा बनाए गे राजनीतिक दल में ओमन ला प्रत्याशी बनाए जाही। बीजेपी या कांग्रेस के घोषणा पत्र ल देखथन त हमन ह नाना प्रकार के वादा करथे, बहुत अकन ले वादा करथे। ओइसनहे छत्तीसगढ़ क्रांति सेना के घोषणा पत्र का होही, का मुद्दा ला लेके लोगन के बीच म जाही, गांव गरीब के पास म जाही? संपूर्ण छत्तीसगढ़ म छत्तीसगढ़ियाकरण, पूरा हमर प्रदेश के पैसा भारतीय जनता पार्टी के राजनीति चले देश म। ठीक वइसने 5 साल हो गए भूपेश बघेल जी के सरकार, कांग्रेस के सरकार ल देख लो, एटीएम बने हुए हे। कहूँ के चुनाव होही छत्तीसगढ़ के पैसा से, कहूँ के आंदोलन होही छत्तीसगढ़ के पैसा से, कोनो मरत खपत हे तभो बिहार में मरिस खपिस, 50-50 लाख रुपया छत्तीसगढ़ सरकार देवत हे। अउ छत्तीसगढ़िया मन के संग में दुर्घटना होवत हे, राहुल गांधी जी भी आथे इहाँ, वो युवा पता नहीं का महोत्सव करे बर आथे, हैं? हाँ। एक ठन बयान तक दे बर जांगर नहीं चलत हे। देश के गृह मंत्री आथे इहाँ, अमित शाह जी आथे, ए चीज बर एक ठन कोनो बयान नहीं। ईंट से ईंट बजाएंगे, काकर ईंट से ईंट बजाबे तें? अउ दिखत हो तुमन दोनों विरोधी, दोनों हो सगे भाई। भाजपा अउ कांग्रेस आई, चोर चोर मौसेरे भाई। दोनों के चाल चरित्र चेहरा में कोई अंतर नहीं हे। भूपेश बघेल पोसवा पंड़की हे। पोसवा पंड़की कइसना दिखथे तो छत्तीसगढ़िया, गोठियाथे तो छत्तीसगढ़ी, लेकिन चरित्तर पूरा परदेसिया हे। अभी 3 दिन पहिली हमर महतारी बहिनी मन कमरछठ उपास रखिन। कमरछठ के छत्तीसगढ़ में, छत्तीसगढ़ के संस्कृति में बड़ा महत्व हे। अपन नोनी बाबू के पोता मारथे अपन नोनी बाबू ला, ओकर सुखद जीवन के कामना करथे महतारी बहिनी मन। एकर छुट्टी नहीं मिले। बिहार के संस्कृति छठ के छुट्टी मिलथे। छुट्टी के मतलब काम चोरी नो, आपके चैनल के माध्यम से मैं सबो छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला अउ जेन मन नेता नुमा बने टोपी लगा के तेनो मन से कहना चाहत हूँ, छुट्टी के मतलब कामचोरी नो हे, छुट्टी के मतलब हे हमर आने वाला पीढ़ी ला अपन संस्कार से संस्कारित करना, संस्कार ला आगू, संस्कृति ला आगू बढ़ाना। अतेक सुग्घर विचार हे, अतेक अच्छा अच्छा बात बोलत हव, आपके नज़र में ठीक हे, आपसे जुड़े हुए लोगन के नज़र में ठीक हे, पर ये बात ला छत्तीसगढ़िया मन के बीच में लेके कइसे जाहव? काबर के वोट दिही तभे तो सरकार में आहव, कइसे लेके जाहव? कतेक तक के अभी तक सफल रहे हव? खूब धरना प्रदर्शन करे हव। ये बात ला तय करके रखे हन कि छत्तीसगढ़िया क्रांति सेना गैर राजनीतिक संगठन रही अउ गैर राजनीतिक रूप से जन जागरूकता अभियान करबो। अब बहुत अकन जन जागरूकता आय, अइसे नहीं कि नहीं आय। 8 साल हो गे सरलग गोठियावत। अउ आज जेन राजनीतिक दल के निर्माण होवत हे, हमर शौक नहीं हे। हमन ला खजरी नहीं डांटे राजनीति करे के। राजनीति करे मन राजनीति करे, हमन समाज नीति में बूता करबो। तो ठीक हे, आपके धरना प्रदर्शन बोले हव, या जेल जंगल जमीन बोले हव, एखर से कोलर बोले हव, तो ओखर एक ठोक अउ समय समय में घेरी बेरी कांग्रेस बीजेपी के नेता या फिर छत्तीसगढ़िया क्रांति से जुड़े हुए नई लोगन ये आरोप लगाथे कि छत्तीसगढ़िया क्रांति सेना यार धरना प्रदर्शन तो करथे, छत्तीसगढ़िया मन के बात तो करथे, फिर कभू कभू लेन देन करके, हिसाब किताब करके चुप बैठ जाथे, शांत बैठ जाथे। ए आरोप के ऊपर का जवाब अमित बघेल के? मैं आपके चैनल के माध्यम से खुला चुनौती देवत हूँ। हाँ। एक आदमी खड़ा कर दे जेन छत्तीसगढ़िया क्रांति सेना ला 10 रुपया भी दे होही। मोर पर ये बात ला कहते हैं कि पैसा के लेन देन करके करते हैं, तो यदि वास्तव में एक बाप के औलाद हे, अपन दाई के सही में दूध पिए हे, तो अमित बघेल के साथ में आपके चैनल में शास्त्रार्थ कर ले, डिस्कशन कर ले, चाहे वो कोनो बोलने वाला हो, चाहे सरकार में बैठे मुख्यमंत्री हो, चाहे विपक्ष में बैठे विपक्ष के नेता हो, आवे ना आपके चैनल में, मैं चुनौती देवत हूँ। ओहो हो, ठीक हे, ये बहुत अकन सवाल जवाब हो गया भैया, विस्तृत रूप से हमर दर्शक मन समझ गए होही। अब भैया, अब हम जौन आगू बढ़त हवन, ओला रैपिड फायर कहिथे, यानी तुरंत सवाल के तुरंत जवाब। ठीक हे, शुरू कराओगा? एक लाइन में। हाँ, एक हाँ, लाइन में। हाँ, हाँ, हाँ। ठीक हे, छत्तीसगढ़िया क्रांति सेना चुनाव में काला सपोर्ट करही, बीजेपी या कांग्रेस? छत्तीसगढ़िया ला। कौन छत्तीसगढ़िया? छत्तीसगढ़ियावादी ला। ठीक हे, सबले बढ़िया मुख्यमंत्री कौन अमित बघेल के नजर में, डॉक्टर रमन या भूपेश बघेल? दोनों नहीं। ठीक हे, छत्तीसगढ़िया क्रांति सेना काला सीएम के रूप में देखना पसंद करही, भूपेश बघेल या टीएस सिंहदेव? छत्तीसगढ़ियावादी, छत्तीसगढ़ महतारी के बेटा ला। वो तो अभी टीएस सिंहदेव कहे भूपेश बघेल में 10 आदमी पूछबो तो कम से कम आठ आदमी भूपेश बघेल ला कही। दोनों छत्तीसगढ़ियावादी नो हे, मन कांग्रेसवादी हे, सोनियावादी हे। ठीक हे। छत्तीसगढ़ियावादी, माटीवादी, महतारीवादी। अब ये बेरा में छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सीएम कौन बनही, अमित बघेल या अउ कोनो? जनता तय करही, छत्तीसगढ़ महतारी के बेटी बेटा तय करही। अच्छा, अमित बघेल के जुबान में सबले ज्यादा कौन शब्द आज तक बोले गए हे, छत्तीसगढ़िया या परदेसिया? दोनों। एक तक बता, परदेसिया या छत्तीसगढ़िया? ठीक हे, रहिस हमर संग अमित बघेल भैया, आप सुने हव, देखे हव, समझे हव, छत्तीसगढ़िया क्रांति सेना लंबा समय ले छत्तीसगढ़ के राजनीति में तो नहीं कहन, लेकिन सामाजिक दृष्टिकोण में छत्तीसगढ़ में सक्रिय हे। और मैं एला काफ़ी समय से देखे घलो हूँ कि जिहाँ वास्तव में छत्तीसगढ़िया मन के ऊपर में बातचीत आथे, उहाँ धरना करथे, प्रदर्शन करथे, ओला ओकर हक के दिलाए बर जेल घलो जाथे, लड़ाई घलो लड़थे। भैया, कुछ आखिरी बात कहना चाहत हो, एकर बाद फिर खत्म। छत्तीसगढ़िया क्रांति सेना के एके संदेश हे छत्तीसगढ़ महतारी के बेटा बेटी मन ला, ए दरी चुनाव में जब वोट दुहू, त लुगरा पाटा, सांटी बिछिया, कुकरा बोकरा, पौवा अद्धी देख करके वोट जन दुहू। ए बार छत्तीसगढ़ियावादी, छत्तीसगढ़िया मन छत्तीसगढ़ में राज करे, अपन लोग लइका के भविष्य ला देख करके मतदान करू। मैं बिल्कुल नहीं कहत हूँ कि अमित बघेल कहत तेला वोट दव, लेकिन ये बार जेन अंतस में लागे, छत्तीसगढ़ महतारी के बेटा बेटी लागे, तब जा करके मोला वोट दव और मतदान करे बर जरूर बाहर निकलव। घर में बैठ करके मैं छुरा चाकू चलाए बर, गोली बंदूक चलाए बर नहीं कहत हूँ। हमन ला संवैधानिक अधिकार मिले हे वोट देके, अपन वोट के माध्यम से छत्तीसगढ़ महतारी के लाज ल बचाए के ये चुनाव हे। तो आओ सब छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन छत्तीसगढ़ महतारी के लाज ल बचाइन और छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ियावादी, माटीवादी, महतारीवादी, मनखेवादी सरकार बनाइन। दिल्लीवादी, नेतावादी सरकार अब बंद करिन। अब के बार बूढ़ा देव के सरकार। ठीक है भैया, आप अपन समय देव, बेरा देव, बहुत मजा आइस, बिकट सुघर लगिस गा। बहुत बहुत आभार, बहुत बहुत धन्यवाद चेतन भाई। चलो, आप ला भी वीडियो बने लगे होही तो शेयर करिहो, हमर चैनल ला सब्सक्राइब करिहो। बहुत बहुत धन्यवाद। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़।